तो अभी के बड़का खबर रायपुर ले, रायपुर एम्स म ब्लैक फंगस के 15 मरीज ला भर्ती कराए गए हे। ब्लैक फंगस आज छत्तीसगढ़ म भी अपन धमक दे दी हे, अपन उपस्थिति दर्ज करा दे गए हे। 15 मरीज ला रायपुर एम्स म भर्ती कराए गए हे, जेकर पुष्टि खुद स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव करे हे। बता दिन, एकर चलत कोरोना मरीज के समस्या बाढ़ सकत हे। ब्लैक फंगस के धमक रायपुर म भी हो चुके हे। रायपुर एम्स म 15 मरीज ला भर्ती कराए गए हे। बता दिन, ब्लैक फंगस आँख के बीमारी से जुड़े हुए हे, जेन आँख ला नुकसान पहुंचाथे। देश भर म कोरोना संकट के साथ साथ ब्लैक फंगस के बीमारी लगातार मिलत जाथे। वही कड़ी म छत्तीसगढ़ म भी 15 मरीज पाए गए हे, जेला एम्स म भर्ती कराए गए हे। तो रायपुर ले बड़का खबर, रायपुर एम्स म ब्लैक फंगस पीड़ित 15 मरीज ला भर्ती कराए गए हे, जेकर जानकारी खुद स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिए हे। बता दिन कि ब्लैक फंगस राज्य के संग संग देश के भी कई राज्य म फैले हुए हे, जेन समस्या के, चिंता के विषय बने हुए हे। वही ला लेके 15 मरीज भी छत्तीसगढ़ म मिले हे, जेकर इलाज रायपुर एम्स म इलाज बर भर्ती कराए गए हे। कोरोना मरीज के संग संग ब्लैक फंगस के मरीज भी मिले ला शुरू हो गए हे। 15 मरीज अभी छत्तीसगढ़ म मिले हे, जेकर इलाज रायपुर के एम्स म चलत हे। विशेषज्ञ मन के कहना हे कि कोरोना के जो दवाई हे, तेकर साइड इफेक्ट के रूप म ब्लैक फंगस के बीमारी उभरे हे। तो छत्तीसगढ़ में भी ब्लैक फंगस बीमारी के धमक हो गए हे। रायपुर एम्स म 15 मरीज ला भर्ती कराए गए हे।